कर ऊपर उठी नहीं है कमर लेके चले के बाबा ही पगड़ी कोमा कमर हिली नहीं कर ऊपर उठी नहीं है कमर लेके चले के बाबा ही पगड़ी कोमा पैदल चले के रहिया चढ़ी के पहाड़े हो हरे नाची ना जे सुनो डीजे पयाजू। हेलो चिक हेलो सभी कांवरियों भक्त से हमारा निवेदन है कि कृपया अपना कांवर संभाल कर रखें क्योंकि डीजे पर धमाल होने वाला है। अरे नाची ना जे सुनो डीजे पयाजू नाची ना जे सुनो डीजे पयाजू ऊ ना जाई चलो ढारे हो नाची ना जे सुनो डीजे पयाजू ऊ ना जाई चलो ढारे हो डीजे राधेरा मधुबनी भोले बाबा के भक्ति में झूमत चले के बना चट गावती हो आज डाली पलंगल बाटे से भइल बाटे कमर के सजावटी हो तो देवा घर चल के हो सावन में मचावे के बाधमाल खुश हो के दुआ दी है बाबा हमनी के महाकाल बोलत चलिहा बाबा के दुआरे हो हरे नाची ना जे सुनो डीजे पयाजू अरे रे बुढ़वा हाय बुढ़ा वो बना टाइगा धोती छोड़ रे छोड़ नाची ना जे सुनो डीजे पयाजू नाची ना जे सुनो डीजे पयाजू ऊ ना जाई चलो ढारे हो नाची ना जे सुनो डीजे पयाजू ऊ ना जाई चलो ढारे हो नाची ना जे सुनो डीजे पयाजू डीजे राधेरा मधुबनी रिकॉर्डिंग स्टूडियो धनहा राइटर गुडू बोलते न मंटू छोटू के देखो तैयारी हो जीतू जितेंद्र के बाज गाना झूमी बमलो के टीम बाटे सारी हो तो देवा घर नगरी में करे के बाटे गरदा गरदा हो डीजे राधे राज के पूरा होई मन के श्रद्धा हो हिम्मत कसले रहिया केहू नाही हारे हो हरे नाची ना जे सुनो डीजे पयाजू हिला दो या बम हिला दो डीजे पर हरे नाची ना जे सुनो डीजे